एरता भैरो धरमेस गही सका हाथिन बगर खुटा पटा मेरे ख़ना कमे। सचमुच नू एंग्है आयो बा, इन्ना धर्मेस इन्दा महान रअस कि ना खुटा ना टेका भोका और बगैर खुटा आसमान। एरता भैरो ओ धरमेस गही सका हाथिन बगर खुटा पटा मेरे ख़ना हे जता बगर हे खुटा पटा मेरे ख़ना कमे। करिया रे गुरिया आखिरो गाही हाड़ा नदिम के भया धरमेस गही सका हाथी नदिम हिके बहिन धरमेस गही सका ती। सचमुच नू एंग्है आयो बा, एंग्है भाई बहिन बगरो, बेड़ा रहचका ती हुरमिन ओरे ओरे तिंका तारओ कहे, लेकिन इन्ना नंगा अख़ना गही जरूरत रई कि करिया गोरिया तीन रंग गही, आज रंगन कमचर, मझी नू बियर और तिरु गही डाड़ी गने ख़ेख़ेल मेरख़न एकासे धर्मेस चलाबअदस, धन्यवाद चिच्चका रअनर। औंगे एंग्है आयो बा, नम्है पुरखर गही नाम बिहनी हिकदर कि धर्मेस नंग्है धर्म गने, नंग्है सेवा, नंग्है प्रेम गने, इन्ना ख़ेख़ेल मेरख़न टिकाबाचस कुइकर रअदस। एकाउला नाम चाला टोंकन मोदरोत कालो, आपसे नंग्है प्रेम मुंजरो कालो, अउला धर्मेस शायद ख़ेख़ेल मेरख़न पुल्लुस टिकाबआ गे, पुल्लुस बचाबआ गे। औंगे आस बगैर नंग्है जीवन मल्ला, और नंग्है बगैर आस पुल्लुस चलाबआ गे। एक दूसरे गही भरोसा नंग्है ई ख़ेख़ेल मेरख़ा चलरआ लगी रई। तो एन इवरम बाते हुए एंग्है कत्थन मुंजदन और पुनः एन होरमारिन बहुत कोटि कोटि धन्यवाद चिअदन कि एंग्है आयो बा, नीम होरमर इन्नेम दवले दुलार बलार रअके, नाम इन्नेम हमेशा उज्जना गुट्ठी मिलरोत जुलरोत और संगे संगे धर्मेस गही गुणगान ननर ख़ेख़ेल राजी नू नंग्है करमन और नंग्है धर्मन पूरा नन्ना गही प्रयास ननोत। आस गही ख़ोर ख़ंजपा हिकदर, जीवन गही कोई भरोसा मल्ला। इन्ना नाम हुरहुरी धरती नू चैरो चोक्खन ती बरअर की चाला गही चाली नू, आयो ही एख़ नू कोरा ख़ाख़ नू कत्थके, अदी गही गुणगान नना लिक्कर रअदत, अदी लेखा जिया कयन कमना गही प्रयास नना लिक्कर रअदत, अदी लेखा नाम नलख नना तो दुलार और चोन्हा खट्टा गे, नाम नंग्है जीवन पवित्र नना गे सोचआ लिक्कर रअदत। संभव मनो, अगर नंगन ती पूरा नन्ना गही बेड़ा धर्मेस अगर चिच्चका रअदस, तो नाम नंग्है नलखन जरूर पूरा नना ओंगोत। और मला तो धर्मेस गही ख़ोर ख़ंजपा, बरनन होरमर अख़नर कि आयो गही कोख तुरु इन बेटा बेटी बरने वाला रअनर। तो नाम धर्मेस गही ख़ोर ख़ंजपा हिकदत। नंग्है जीवन गही कोई भरोसा मल्ला। इन्ना नाम इसन इन्ना सुंदर जुमुरका रअदत। नाम एड़पा काते काते नेखा संगे एन्देर मनो, बिज्जना गूटी नू एन्देर मनो, नेला एन्देर मनो, नील बेंचा एन्देर मनो, एका बारी एन्देर मनो, ने हूँ बलदत। लेकिन जब तक नंग्है शरीर नू जिया रई, नाम ई नलखन दव नन्ना गही प्रयास ननोत। औंगे हे एंग्है आयो बाबा, हे एंग्है भाई बहिन बगरो, नाम सचमुच नू दवले मिली जुली दुलार बलार एन्नेम नलख नन्ते रओत उज्जना गूटी, तो नाम बड़ियार जरूर मनोत। और धर्मेस नंगन खुसमारोस, और एन्ने लेखा नंग्है भावी पीढ़ी भी चंदो बीड़ी लेखा, बीनको लेखा दवले सोभो और बेल्चो। औंगे हे एंग्है आयो बाबा, एन निमन एम्है राजी पड़हा सरना प्रार्थना सभा तरती एम दुआ नन्ते हुए नीदिम बओन का अगुवर गे नंगा गे प्रार्थना नना गे जरूरत रई और अगुवर गा राजी दुनिया गे नननर, लेकिन नंगा एन्ने लेखा अगुवर गे भी नंगा दुआ नना गे जरूरत रई। और धर्मेस गने हमेशा जुड़का रआ, चाहे जीवन नू लाख मुसीबत बरओ, लाख विपत्ति बरओ, लाख दुख तकलीफ बरओ, धर्मेसिन कभी दोषी बार मा ठहराबओ। ना नाम एक दूसरेरिन भी गलत मल बओ, धर्म इदिम बई का होरमर संगे प्रेम नना। और नंगा उजना गूटी प्रेम खटते, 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 खटते धर्मेस की जय जयकार नन्ते कालोत। औंगे हे एंग्है बाबा, एन इवरम बाते, एन होरमारिन मुंजरा नन्दन और एंग्है कत्थन मुंजदन। जय धर्मेस, जय चाला आयो, जय आदिशक्ति।